हेलो नमस्ते जय माता दी श्री चरण नमस्तभ्यम। तो हम चल रहे हैं चुटकुला गीत सुनाने। कैसा लगेगा बताना जरूर। ये हमको बजाने नहीं आता है, ऐसे खड़बड़ करेंगे। हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया उनसे कहे पिया पाउडर ले आए दा, उनसे कहे पिया पाउडर ले आए दा, हाय दैया मैदा ले आए देहे भर के, हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया उनसे कहे पिया काजर ले आए दा, उनसे कहे पिया काजर ले आए दा, हाय दैया कोयला ले आए देहे भर के, हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया उनसे कहे पिया सिंदूर ले आए दा, उनसे कहे पिया सिंदूर ले आए दा, हाय दैया रंगना ले आए देहे भर के, हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया। धन्यवाद। कैसा लगा बताना जरूर।